सेवालालेन। Hello, hello. करू नमन। हॅलो। ओ सेवालालेन, सेवालालेन। हॅलो। भीमा रे बाळेन करू नमन ओ सेवालालेन, करू नमन ओ सेवालालेन। हमारे गुलाब महाराज। वा। सुंदर असो कार्यक्रम किदो आणि तम सांभळे, जेर बद्दल धन्यवाद। जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शाणू करून सोडवावे सकळ जन। जु जु वंदुन सद्गुरु माऊली ज्ञान दिनो। जु जु एक एक वात तमारे बद्दल तमने केन वताये, संसारे बद्दल केन वताये। करताणी भगवानेन वंदन करताणी म मार छोटे से कार्यक्रमेन सुरुवात। कार्यक्रमेन सुरुवात। साधु संत परमात्मा के, सज्जनो, जीवन अनमोल छ। जीवनेर माई कना काई वे जायेच केतु आयेनी। वा वा। करण भजन साधु संत ई जीवनेर माई आताणी कार्य करताणी चले गे, करण भजन कच। जीवन मळो अनमोल। एन तराजुरे माई तोल, एक दन वाजेवाळो ढोल। एन तराजुरे माई तोल, एक दन वाजेवाळो ढोल रे। ए जीवन मळो अनमोल, एन तराजू माई तोल रे। एन तराजू माई तोल, एक दन वाजेवाळो ढोल रे। जीवन मळो अनमोल। वा वा। हा। जीवन मळो अनमोल। अनमोल। एन तराजू म तोल। शाबास। एक दन वाजेवाळो ढोल। वा वा। कना एक दन ढोल वाज जाय। हा। केतु आयेनी सज्जनो, वतराच कोनी। वा वा। हा, साधु संत कच। काई रा? तारो न मारो। ए तारो न मारो नातो करेरो। ए बोल बोल। ए तारो न मारो कनेरो नातो। वा। ए शरीरेन एक दन विय धोको। वा भाई बोल। हा, तारो न मारो, वा, कनेरो नातो। वा, वा। ए शरीरेन एक दन विय धोको। वा भाई बोल। वा, वा, वा। ई जीवन मळो अनमोल, एन वाजेवाळो ढोल रे। एन तराजू माई तोल, एक दन वाजेवाळो ढोल रे। ए तारो न मारो नातो कनेरो। हा भाई। ए एक दन जीवनेन धोको वेरो। हा भाई बोल। ई जीवन मळो अनमोल, एन तराजू माई तोल रे। एन तराजू माई तोल, एक दन वाजेवाळो ढोल रे। हा, जना मनक्यार मरण वच नी। वा। जना मनक्या मरण जावच नी। जना मनक्या मरण जावच नी। वा, वा। जना मनक्यार मुंड्यांगती ढोल वजाते ले जावच लोक। लच, लच। पण विजू जलमता बी हा। आनंद वाटच। आनंद, आनंद। आणि मरता तो आनंद वाटच। आनंद वाटेनी, तिचे लोक रोवच। हा। पण मरगो जे मनक्यान आनंद वाटच कच। वाटच, वाटच। मन बी एक आनंद वाटो। तू काय, तू मरगो तो काय? तूच केरोची नी, मरगे जे मनक्यान आनंद वाटच क। मन एक आनंद वाटो। हा, माई केरो तू मरगो तो काय भा? थोडं इको कमी करा। वा। ये mic. Hello, hello. Chavan साहेबचं। हा, कर इको कमी तशी। हा, एक वेळा मनी आनंद वाटो। कशेर? म छोरी देखेन चलो गो। कत? कत जावच बा? छोरी देखेन चलो गो म। कत र? कधीतरी गो वीस नी? ये तर भोकरे कन चलो गो। केर घर? छोरी देखेन चलो गो म। वा। अब मन, अब जाणा न खोटो बोलेर धंदा मन। हावनी, हावनी। पण आनंद वाटो वदन। आनंद। हा। छोरी देखेन चलो गो, छोरी लातानी पाणी दे दिनी। पी लिदो। मन काई देखणो लागे, छोरी पगेन देख लिदो। देख लिदो। आंगळीन देख लिदो। हा। आंगळी कतरी जवळ देख लिदो। हा, 12 वेती हो। हावनी रे। पगेर तळवा कसे कसे देख लिदो। वा। कनाई पगेर तळवा हनु रचन पडलो। हा। बेटी मनक्यार पगेर तळवा कनाई रचन पडलो। तुझ रेगो तो एक वाया करेवाळो। थांब रे। ये नूल लायस बिचारे। येनुन मालमच छे। थांब नी तसे। वा। रचन पडो। शाबास। तो छोरी भाग्यवान। भाग्यवान। रचन न पडो तो? मनक्या खावणी। हा? मनक्या? मनक्या खावणी रची के? वा। अनु कमत र। काई कमत? बाई जेर जेर टांगे देखिये, बरोबर नाही तो नान झडपिये। तमार सेर टांगे आचीच मन मालम छ। हा, अब कु पॉइंट है बा। हानु कोनी, तमार टांगे काई काई हानु जान हानु न जारो केरे तम। को काई की तो आ? हानुज नी हानु न जारो। वा। तमार टांडे पर मार काई आशीर्वाद छ। छ, छ। तू सेवालाल बापू छी। वाया करेवाळो बापू। सेवाभाया किदो कोनी बिचारो, रामराव बापू किदो कोनी, आणि बापू। अरे, ये तो भडा। तमार टांडे काई आशीर्वाद छ मारो। हा, छ तुझ रेगो तो एका। खूब आशीर्वाद छ। हा। तमार टांडे पाणी नाही पडो तरी वाळे माला जावस तमार। आव, जाव, जाव, जाव। अब छोरी जातानी पाणी दे दिनी। पिलदो। पोहा दे दिनी। खालदो। अन मग डेरिंगे, डेरिंगे वासे पुत्रे मना। हा। हा, महाराज काई करेछ केला, मको काई करू नी। वा। इथे भजन व्यवसाय छ मको मारो। हाव नी। पण शाळा शिक्षण चालू छ। चालू, चालू। BA pass छु। BA pass छु कलाव। LLB तयारी चालू छ। बाप रे। English to English आज दुसरो काई छे। छे, छे, छे। आ वटान तानी देखनी। हा। सगाई मगाई करना के। वा। वही छोरा शिकरोच करतानी भकम हुंडा दे दिने मन। देना के, देना के। हा, हुंडा दे दिने। इंग्लिश बोलेवाळो तू। हाव नी। वा, वा। हा, हुंडा दे दिने, पण इंग्लिश बोलू पण मराठी जायनी। हा, इंग्लिश बोल। मराठी कमी आज। हा, इंग्लिश बोलन होता बरं। बोलू नी आप। वा। अवलादाचे। हा। अवलादाचे घडा। हा। मको मार याडी, याडी। या। खूप दनी वेगे मको भजन कररो छु। हाव नी। एकुणा सासरवाडी जान आऊ छु। जो नी बापू कलागो। मार याडी केलाग बेटा गाडीती मत जो। हा, हा। दी तीन दन रेन आजो पण रेल्वेती जो। हा, रेल्वेती जो। वो कशान 1000 रुपया डिझेल खालीये। मग जो बेटा कलागो। मग रेल्वेती चलो गो। चले गो। चलो गो जातानी बेस गो। बेस गो। हमार खटलो छे घर। हा। निनाळेन जामेली। जामेली। एकदन हो। हाव नी महाराज। निनाळेन जामेली मार सासू घर। घर। मार सासू घर मन देखली दी याडी। वा। याडी एकला। हा, हा। मनीर घरेवाळो तो आवगो एकला। आवगो, आवगो कलागो, आवगो। हा, मस्त खुर्ची घाल दिनी। आवगो मिठू, आवगो कलागो। पहिले पहिले मिठूच कसे नी रे? हा नी? याडी चारो खायला आवगो करन। याडी आवगो एकला। वा। मस्त खुर्ची घाल दिनी, बेस घाल दिनी। पाणी दे दिनी। पिलदो। चहा दे दिनी। हा, पिलदो चोचीती। हा। पण ना। वा। सासू भीतेन चिटकन बेसगी। बेसगी। अन मन केरी। केरी। बेटा जमाई। आओ। समदी भिया कसेक छ? ठीक छ मामी। समदण ठीक छ का? सध्या कोईच कोनी गेच कलाव। काई कच बाचो राई सासी। खरंच बात नी, ठीक छ बा। मग मामी से मस्त छ। वा, वा। से ठीक छ का? हाव नी, चकाचेच कलाव। मामी से मस्त छ। वा। वतरा माई मार मामी लेटर आयो। आयो, आयो। पत्र। पत्र आयो, पत्र। पहिलो लेटर आते ते। हा। डबार माई घाल दे रो। हा। लेटर घरोघर पूछते। चिठी आती ती, चिठी। मार सासूर नामेर चिठी आई। आई, आई। हमार सासूनु लेटर देवाळो पत्रकार दे दिनो। देना कोण चले गो। चलो, हा। वा। मार सासून वाटो इले याडी। या। मार जमाई BA pass कला, LLB तयारी कररो छ। शाबास। मार जमाई सेच वाचतो आवच कला। आवच, आवच कला। मन काई जाईनी। आईनी, आईनी। अन मन मार हाते माई पत्र दे दिनी। देना के। बाबा। बाबा। ये माई काई काईच मन वाचन कोतो। हा, हवाला आयच कला। हवाला आयच। वा। मन उंदो करू, चतो करू। वा। उंदो करू, चतो करू। शाबास। पण होर माईरो मन ABCD काई कळेनी। कळेनी। होर माई बजेट लागरो कोनी। चतो करू, करू। मार सासू केरी, जमाई? हा? काई करे जगला फेरबदल? मामी। मको मामी काई छे? काई छे? हानू केरो। वा। अन आपोआप मार आंकी माईती आसू पडेरो। हा, पडेरो। वाचती आरो कोनी करतानी मार मन बजेट म बेसारो। वा। अन आंकी माईती आसू पडरे। शाबास। मार सासून वाटो, मार कोई न कोई मरगे कला, मार जमाई मन केरो कोनी। वा। कोई न कोई खपगे कला। लढाई का। वा। काई वेगो भी आता। अबे। मन ककोरी क्यों रे? अब सासू ही रोवा। हा। अन वो ज्यादा रोज मारी आंकी माईती आसू पड। पड, पड। उतरा मार साळी आई नानकी। आई, आई। सातवी म छु। हा। इले याडी कला मार भेनो ही रोरो, मार याडी ही रोरी। हा। मार याडी, मार साळी वाटो। वा। मार नाना घबरायना रो तो कला काले ना ठिया काय तो। हा। मार नाना चलगो काई को कला। हा। वही रोएन लगी। आलडाई। हा भाऊ, आलडाई तो आलडाई, दी तीन लोक गोळा वेगे। वेगे। एक माटी हुशार आयो, एक छोरा सरीको। हा। शिक्षण वाळो आयो। वा। छोरीन पूछो, बेटा। कसे रोरीची? का रोरीची? वा, वा। काय वेगो कला? काई छेई कला। वा। मारी याडी रोरी जेती रोरीचू कला। वा। पछ वो बाईन पूछे, कमला। हा? तू का रोरीची? वा। काई छेई कला को। मार जमाई रोरोच कला को, जेती रोरीचू कला को। वा। जमाईन पूछे, तोन काई वेगो? हा। वास्ती आयनी जेती रोरोचू कला को। तारो सत्यानाश। करन कूचू। हा। हा, ई जीवन मारो अनमोल, एन तराजू मा तोल रे। एन तराजू मा तोल, एक दन वाजे वाळो ढोल रे। जना 900 रे। जना 900 रुपया पडगेच। वा भाई बोल। येती 1100 रुपया वेजावच। वा, वा। भगवान, भगवान कुबाजी पवार। हा बा। 201 रुपया दिनो भजनेमा। मुंड्या गेर ज्यादा खालेन कलडो ठंड बेटो रोच। आवाज निकळरो कोनी रे। भगवान कुबाजी पवार। वा, वा। घणो हिम्मत कीधो, पहिलेच नोटेम, पहिलेच बारेम 64 कोनी दिनो, पण 6 मार दिनो जाधाणी आत। वा भाई। 200 रुपया दिनो रे भजने वो। ए 200 रुपया दिनो भजने वो। हो। तमार सारू नवीन भजन का बोलरो छू? का? ये भजन कालच लखन लाई छू। काल, काल। म को म धारावतीन जारो छू, भजन भक्कम साड वेगे। हा। अन खतराक जुने भजन बोल्या, लोक सांभळो करिये। वा। यार ये हानुच बोलरोच काई बापू, हा। रोज काई कीर्तन दे नवीन लखन लाई छू म। वा। हा, सांभळो आप दसे, हा। सुंदर जलम महा, सुंदर जलम दिनो भगवान। ए सेती मीठो डाक बोल जगेमा। जीवन पाणी रे बुडा बुडा हे नाता। ए सुंदर जलम दिनो भगवान। सेती मीठो डाक बोल जगेमा। अरे पिलेन गमा मत तारी शान। जीवन मारो अनमोल हे ना तारो। काई केरोच भजन? वा। सुंदर जलम दिनो भगवान। शाबास। सुंदर नरदेह दिनोच। वा, वा। अनमोल किंमत छे शरीर। वा, वा। ये शरीरेन किंमत वेगो न किंमत, पण जीवने मा आतानी आनंद मनाव। हा। आनंद मनाव, ती आंगा पिये सुरू कर दो तो। हा? हा। काई आयेनी। काई आई? पियो आप। पियो, रटान पियो। तमने के दो? वाटल्यास। वाटल्यास? हा। खरो? खरो। सेज मरगे। हो। हमारे ये भजने खुश वेताणी साहेब नामदेव चव्हाण समती 21 रुपया, दत्तवाडी साहेब लक्ष्मण चव्हाण, दत्तवाडी इंदु समती 21 रुपया, आणि हमारे बंडू नामदेव चव्हाण, राहणार दत्तवाडी इंदु समती, आणि हमारे सुनीता बंडू चव्हाण, राहणार दत्तवाडी, सतीश बंडू चव्हाण, राहणार दत्तवाडी, आणि हमारे संतोष बंडू चव्हाण, राहणार दत्तवाडी, योगेश्वरी बंडू चव्हाण, दत्तवाडी, ये बेटी आणि जमाई समती हमने न 101 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। काई केरेच? हमारे कैलासवासी बाळू गोविंद राठोड, लहान मुलगा, भाई बहिणीरो भजन बोलणो करतानी हमने न, भाई बहिणीरो भजन लेणो करतानी, 51 रुपया बहुमान दिने, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सुंदर असो कार्यक्रम हमारे ठीक छ। महादू देवीदास राठोड, ई चिल्यावाळा भजन लेणो करतानी हमने न, आणि रघुनाथ लक्ष्मण राठोड इंदु सामती 51 रुपया बहुमान छ की चिल्याबाळेर भजन लेणो करतानी हमने दिने जे गुण भेट। वाह। भेटी बदल धन्यवाद आणि कार्यक्रमेन सुरुवात छ सज्जनो। म्हणजे एक दन संत के, सुंदर जलम दिनो भगवान। वाह, वाह। सुंदर जलम, हा, दिनो भगवान। शाबास। पण साधु संत परमात्मा ई के सज्जनो, भक्तीर माई गुंग वेवाळ चांगोना माता। भक्तीर माई गुंग वेवाळ चांगोना माता। वाह, वाह। भगवानेर दरबार करेवाळ चांगोना माता, भगवानेर शान, भगवानेर भक्ती करेवाळ साधु संत के। वाह, वाह। देव तुझ्या कारणे वेडावी लागिला, वैकुंठ सोडूनी संत सजनी राहिला। शाबास। भगवान तमार हमार घर सुद्धा आवच। हा। पण कना? वाह, वाह, वाह। हा? हा, वाह। साधु संत ईच कच, तिन्ही देश गमन करेवाळो भगवान कसो छ? वाह, वाह। हा? साधु संत ई के, हा। भक्तेरे आंगणेमा उभो बिहारी रे, भीक मागे भगत भले जोगी रे। भक्तेरे आंगणेमा उभो बिहारी रे। ए भक्तेरे आंगणेमा उभो बिहारी रे, भीक मागे भगत भले। ओ, अब तम भाई बेनेर केरे छो, कोई याडी बापेर केरे छ, कोई चिल्या बाळेर केरे छ, भजन लेणो कुणसो? हा। करतानी कच, भक्तेरे आंगणेमा उभो बिहारी रे। वाह, वाह। भीक मांगे भगत भरे झोळी। अतराच कोनी। हा। धन केळो नारद मुनीना। ए तिन्ही देश गमन करना। हा, भाई बोल। भक्तेरे आंगणेमा उभो बिहारी रे, भीक मांगे भगत भले झोळी रे। अरे वा। Triple, triple, triple. आहो, अलख निरंजन श्री कृष्ण भजन महादेव भगवान अलख निरंजन करतो करतो नारद मुनी के लागो, नारदा, तू तिन्ही देश गमन करेची, पण तिन्ही देश गमन करेची तो तिन्ही देशेर माई काई चालरो छ गुण तोन मालम छ। वाह। आणि ये सृष्टी रचना पर्या के लागो, ये जीवनेर माई आणि ये सृष्टी पर्या के लागो तोन पतिव्रता खरो की एक मारे भक्तीर माई, वाह। आणि मार खर भक्ती करेवाळो मनक्या तोन लाभे लगस लाभोच काई कती। वाह, वाह। अतराज माई जना नारद मुनी काई कच? हा। सामळ देवा मारी वातेना। भक्त चांगोना सारे जगेमा। भक्ती करत दादा रे, भीक मागे भगत भरे झोळी रे। सामळ देवा मारी वातेना। अरे एक बाई छ, एक भक्ती छ वारकरी। हा। स्मरण करतू करतू भगवानेर नाम लच। आणि मालकेन सुद्धा सेवा करच। हा। आणि तार सुद्धा सेवा छ। आणि जो मनक्या ओर दरबारे चलगे, शाबास। वो मनक्या भुके वाट लगाडेनी। हा। आस सती चांगोना माता छ। हा। आणि ओर घर कोई कानी जाव। हा। विच्छा भोजन परिपूर्ण करन दच। वा, वा, आणि जो तोन विचार भोजन लागच, तोन मनेरो भोजन लागच, तार मने सरीको भोजन तोन खरावच। हा। भक्तेरे आंगणेमा उभो बिहारी रे, भगत भरे झोळी रे। श्रीनगरेर माई साधु संत के सज्जनो। वाह। एरे साधु संत के, क्षणोक्षणी हाची करावा विचार, अंतरावी या प्रभू सिंधू। वाह, वाह, वाह। भगवान हानू पूछे सन नारद मुनी केरो छ ना भगवंता। हा। ये देशेर माई, ये सृष्टीत के लागो र घडे जगेर माई एक सती चांगोना माता छ। ओरे जगेर माई ओरे घरेर मुंड्यांग कोई चलगे, ओ मनक्यान भुके वाट लगाडेनी, भुके वाट लगा। आणि ओन विच्छा भोजन दच, विच्छा भोजन। कांताबाई वसंत चव्हाण, एंदूर सामती हमने 51 रुपयारो बहुमान, जेर बदल धन्यवाद। आणि शिवदास महाराजेर आशीर्वाद। हा, आणि मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात। आणि शिवशंकर भगवान आवडी वात नारदेर सांभळ लिदोच। हा। आणि शिवशंकर भगवान काई किदोच? काके माई झोळी घालो शिवाजी। ए भिया, आले का धोको चाले। काके माई झोळी घालो शिवाजी। आले का धोको चाले। माई झोळी घालो शिवाजी आले गो। काके माई झोळी घालो शिवाजी। वा वा। शिवशंकर भगवान काकेम झोळी घालो। घालो। आणि आलाख निरंजन करतो करतो। शाबास। आंगेर मार्गेन निकळो, आंगेर मार्गेन। आंगेर मार्गेन निकळो, पण काई कर। धन केळो सांगो ना मातार। देव पूजा उतो करना। ए दिया, ओरे पगे माई पडारी लो दी। काके माई झोळी घालो शिवाजी, आले का ठोको। ए, धन केळो होई सांगो नाना। ए भिया। भक्ती भाव माती रे पगे मा। सांगोना मातारो मालक। जेन श्रीयाळ राजा केते ते, उ श्रीयाळ राजा रे पगेर माई पड जाव। श्रीयाळ राजान भक्तीती धोक, असो सेवा सती सांगोना माता कर। पण वात कशी छ, भगवान ओरे सारू ई खरो खास भक्ती करच काई केन, आणि खरो खास भक्ती सारू काई, भगवाने सारू काई करच भक्त। वा। ए रे सारू साधू केरो। काके माई झोळी घालो शिवाजी, आले का ठोको। काके माई झोळी घालो शिवाजी। वा। आले का ठोकच। आलाख निरंजन कोनी। आले का ठोकच। लक्ष रखाड। वा। श्रीयाळ राजा एक अन सती सांगोना माता ओर मालक। वा। परबाती उठ, हांगोळी स्नान कर, वा। सडा साडवण कर, वा। देव दर्शन कर। हा। आणि देव दर्शन करतानी मालकेर पगेन पड, मालकेर पगेन माई। पड। येनच केमेलेच पतिव्रतेंचा भाव। पती आहे त्यांचा देव। पतिव्रतेंचा भाव। पती आहे त्यांचा परमेश्वर। भगवान। वा। परमात्मा तमारे तुनी। हा बनी। आशीर्वाद दे सारू भगवान तमारे घर आवच। आवच, आव। पण कना? सेवा करिया जना। तम मालकेर सेवा करियो जना। करियो जना। पिदाड्या रे तो उ कोनी कूं म। वा। पियेवाळो रे तो उ कोनी कूं म। ज्यादा पराव। मन समाधान रजो। सती सांडेल्या। वा। मालकेर शरीरे माईती राध झळरी ती, राध। राध। ओ राधेवाळेन लेताणी वटाई वटाई हिंडी, पण ओ राधेवाळेन मरे दिनी कोनी। वा, किसळ किदी कोनी। चांदा सूर्या कंती सोडा लिदी, अतरा प्रगट वेगे, अतरा मालकेर तर सेवार माई ताकत छ। वा। आवडा मालकेर परपंचेर माई ताकत छ। मालके याचे चावच नी। तमनेन कूं छू म। वा। मालकेर सेवा करजो। हा। मालकेन धोकजो। वा। मालकेर पगेर माई पडजो। धोकजो। बेटी जतरी टोटल धोकच बिचारी। सासी धोको। धोकच। आशीर्वाद कोनी। आणि धोकजो। हा। धोकच, धोकच। पण धोको। धोकच। परबाती उठणो, जागा झाडणो, सडा नाकणो, माटीर पगेम पड जाणो। पडजो। माटीर पगेम पडगी। गज पगे पकडे रोहनी कती जाय देर छेनी, तमी कती मत जाओ। लक्ष्मी आणि बंडल देना का 10,000। मग उ कोनी केरो। हा। पण माटीन धोकणो। धोकजो। सासी धोकणो। शे धोकच बिचारी, बेटी जतरी। धोकणो। धोकच। ये देर धोकच। ये देर धोकच। पिले पिले पासवाडी पकडन ठोकर लारदन मरेन धोकी का? कोनी? मालकेर पगेही धो देरो। धोणो। मालक भी आचो चावच महाराज। तमनेन कूं म। इंदर कती कती। कती कती। मालक घरा आवगो। मालक घरा आवगो। हा, गादी घाल देरो। गादी घाल देरो। फॅन चालू कर देरो। फॅन चालू कर देरो। मालकेन बसार देरो। मालकेन बसार देरो। एक लोटा पाणी पियेन देरो। एक लोटा पाणी पियेन देरो। एक लोटा पाणी लेरो। एक लोटा पाणी लेरो। तांबेर थाळी लेरो। तांबेर थाळी लेरो। मालकेर पगे धोयरो। मालकेर पगे धोयरो। हा, उ पाणी रेडेर छेई। उ पाणी रेडेर छेई। घरेम छणकेरो। वो पाणी काई शक्ती छ मालम छ का? हा, लक्ष्मी आन बेसजो पाणी जागे। ब्रह्मदेव एकडी ती रच। यार ये। खरंच वात नी, तूच केरो छी नी अब। तम तो हसरी। हा। खर वात केरो छू। पाणी छणकेरो। पाणी, वो पाणी रेडेर छे। माई छणकेरो। ओ पाणी न कोना कोना, खिडकी खिडकी खिडकी, कवाडी कवाडी कवाडी। हा। कोना कोना छणकेरो। छणकेरो। अन उ पाणी रेडेर छे। अन वो पाणी वजी रेडेर छे। उ उरे जोगो पाणी तीरथ लेन पी लेरो। ये धेर पीव। ये धेर पीव। पण मालक बी वसो लागत। हा, तम बी वसे लागत। हा, एक एक मालक रच महाराज। एक एक मालक रच। हा, लोकूर गोबर लपटान लाव जोर पगे कुण धोयवाळो छ? मणशाई मणशाई वासा जो खुणिया कुण सुनेन जायवाळो छ? हनु छेनी हो। हा। वात ऊ छे पण सेवा। सेवा हीच भक्ती खरी रे भिया। सेवा करो। तमेन एक वात कहा, उरो जको पाणी। हा। पियेर पियेर पिवो। पियो। पण उर जाव जको म्हणजे खेतेम छणको। खेतेम छणको। खेतेम जर छणकियो। माल खूब आवच। एक सुरी आयेनी तमार खेतेम। हा। याडी हास जी। अतरी ताकत छ पगे कन। अच्छा, अच्छा। हा। आवडी शक्ती छ पगे कन। वा। तमने मालूम छ? करताणी म केरो छु ईज बात। अन ऊज माता सांगो ना। हा। धने केरो माता सांगो ना ना। वा। शिवशंकर भगवान साधु रूप लेताणी आये लागो रे घर। वा भाई बोल। आले दा तो को जाया गरो। धने केळो माता सांगो नाना, देव पूजा करी पण शिवशंकर भगवान साधु रूप लेताणी आवगो घर। हा भाई बोल। आले का डोको जाया गरो। आले का डोको जाया गरो। रुद्र रामेश्वर पवार। वा। शिव रामेश्वर पवार। वा भाई बोल। 51 51 रुपया दिने भजनेमा। हा वा। सेवा भाया सुखी रकाड ओर परिवारेना। वा भाई बोल। इज मांगणी मांगू रे तारे करो। इज मांगणी मांगू रे तारे करो। हा। भगवान ना, शिवशंकर भगवान साधुरो रूप लेताणी। वा। याडी चांगोना माता कन आताणी आलाख निरंजन भगवान करताणी आलेख ठोकरो आलेख ज। माता। शिव चांगोना माता देव पूजा करती करती कोईतरी साधु आयच करताणी। शाबास। आताणी देखे तो एक साधु आताणी हुवेरो। पूजा करे छोड दिनी वदन। पाणी लाताणी हुबार नाकियो साधुन पिढिया प। वा भाई बोल। बसारन पूजा किदी ओ साधुर। हा वा। आणि पगे धोताणी लेल दीच घरेमा। बोल, बोल। हा, पडगी जाऊ रे पगे हो। पडगी जाऊ रे पगे हो। पडगी जाऊ रे पगेमा। हा वा। अन काई सेवा करणू लाग केन बता भगवान। वा भाई बोल। येनच के मेले संत आले घरा। तोच दिवाळी दसरा। दिवाळी दसरा। वा। संतेर पग पडगी, ओ घरेरो उद्धार वे जावच महाराज। वा। कसोई दे दो। हा। संतच कोनी। हाव नी। कथेती जरी पामण आवगे। वा। कथेती जरी पामण आवगे। शाबास। बिन वळकीर जरी विय। हा वा। ओन एक लोटा पाणी। हा। एक कप चाया। चाया। प्रेमेती तमार घरे मुंड्यांग बसारन परा दो। वा। तमार घरे मुंड्यांग अतरा आनंद व्यवसाय वे जाय ओन। हा। तमेन परिपूर्ण आशीर्वाद देताणी भगवान चलो जाय। जाव, जाव। बस देव छ कत? हा। देवेन देखरे जा कत? कत र भिया? मंदिरे माई देव आताणी आपणे घरेम बेसेनी। बेसेनी। ये शरीरे माई परमात्मा छ। हाव नी, हाव नी। एर माई निर्गुण निरंकार छ। वा। एर माई जो निर्गुण निरंकार छ, उज भगवान छ। शाबास। वो निर्गुण निरंकारेन देखेल छ। वा, वा। करताणी हमारे छोरारो एक भजन छ। अभी एक भजन बोलच केरो छु। हा? चालू रनेगे मत साहब, उज बोल कच मन एक फेर, ऊ बोलू छु, लगेच उजी विषय सुरुवात करू छु। यार ये भगवान कमी, काई? कमी पडी नी आप तुम दुसरे। थांब, थांब नी, कुछ नी, आप तुम जाणो लागो रे भिया, एक वेळा जाणो लागो रे काका, एक वेळा तोन मन, तोन मन, तोन मन जाणो, तोन तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनारे कान्हा रे. तुझ्यासाठी आले वनारे कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार. तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार. मुरली वाजवितो कान्हा वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा वृंदावना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे. तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना. जावो लागो रे भिया एकला. वा, वा. जावो लागो रे फुफा एकवणा. तोन मन, तोन मन, तोन मन जाणो छोडन रे भिया रे. तोन मन जाणो छोडन. सुंदर असो कार्यक्रम हमारे विठ्ठल वा. गोविंद चव्हाण इंदूर सामती भजने 51 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। आणि हमारे मामा भगवान खुबाजी पवार इंदूर सामती 101 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद। सुंदर असो कार्यक्रम भगवान। वा. पतिव्रतेंचा भाव, पती आहे त्यांचा देव. लबाड कोनी केरो म. नाही, लबाड कसेन बोलीस? माती लबाड वेनी. तापरे देश चालूस. मग जून माळ मेली आहे. हा. अन नवली आहे. नवली आहे. म्हणजे का? का? मग हा, मग सालेर साल लाव. सालेर साल लाव. आपण ढोलकी उजाव लायच होते ती. जे परेर कपडा मेली आहे तर कोण दिन होतं केरवटा लायच को. टी शर्ट पेरतो रोज, काही ताल छ बा. कोनी, म लबाड बोलू नी पण. हा, हा. आपणे लबाड वेनी. वेनी, वेनी. आणि मग कुचू जोण खरीच बात आहे. हाव नी. मग घरती निकळो. कत? मग घरती जर भजने निकळो. वा. की मार खटलो मोनी. हा. दरवाजे कना उभर जा. उभर जा. म्हणजे वन धोकन निकळेची काय? कोण? तार खटले ना? अभी काही कची? हा. मार पगेम पडच. पडच. देख नी, कुकु लगा मेली दो अंगुठा. हा. ओला को पाणी माई निकळाय. निकळाय पाणी माई. लगा मेली ती निकळाय. उई भी कुकु, उई भी कुकु कोनी लगारी, हळद लगारी. वा. मग काय दुर्गा दकारी भी कोण? अब को? हाव रे भगवान मामा. अब कुकु मुकु लगन लगालो, हळद लगारी. पण दर्शन ले बिगण मन मेले नी, मन मार दर्शन लच. हा. अन म भी सौभाग्यवती, भगवान शिवशंकर परमात्मा भगवान आशीर्वाद करतानी आऊ छु. हा. हा. मालकेर सेवा करेती कमी पडेनी. मालकेर आशीर्वाद लेती तमार घरे पण कमी पडेनी. महाराजेन धोकच. धोकच. अन महाराजेर खटलो कागो मायरान जामेली जेन 6 महिना आयगोस. ई केन धोकारोच को बा? हा? काई लबाडी वातेच बा तारी. उ सुवाडे गीच को बाई परत रेगीच वाटी, वापिस आईच कोनती. हे कोनी. हा? आणि एन आंगळे भुबरन धोकच गस. धोकच नी. धोकेनी तो रातमा कना ठोक नाकच पतो लागेनी भडा. कोण धोकच? हा. धोकरीच नी. हा, धोकच, धोकच. हा, तमे धोके नी? 1.5 महिना किन बेळा बक्केच मेल दिनी ती. हा. ई एक खुशीर बात छ. हा. आता मग हसली दे. वा. बस कतरा आनंद हुयो. काही आहे मला सोबतेर माई. ईच मजा. अबे महाराज आये तो बा. हा, ठेचा खादो बा, घरेर वाते को बा. मस्त भजन हुयो बा, लोक सांभळे. हा, हा. ईच प्रेम छ, दुसरं काई छ? छेई, छेई बा. अरे लाखेर लोकपती जरी वीस अन तारकन पिसा जरी विये. हा. आणि तो RCC बंगला जरी बांध मेलो बाबा. हा. तो बंगला काही कामेर छेनी. छेई रा. तो गेले ते दिवस फक्त आठवण रेवाळ छ, दुसरं काही छेनी. छेई, छेई. पण प्रपंचेर माई जरी मिठो बोलेर विये. वा. संसारेर माई जरी शेती अनमोल रे विये. हा. तो ही भक्ती कर. कर, कर. भक्त सार करन संसार करतानी सार करतो विस तो ओवडा ओवडा भगवान. वा। जगेम छेनी। हा बरं। हानु परमात्मा केरतानी चांगोना माथा। हा। आशीर्वाद परिपूर्ण लेलदीच। हा? बाई बेने ले ना। हा। माऊली। पंढरपुरे माई माऊलीन घणो मान छ। हा। माऊली के दिने कवडाई लढाई वेतो। हा। बांध। अंगेर साल महाराज लार जो। तू ही शर्ट मेलिया, टी शर्ट लिया। कोनी, कोनी। माऊली म्हणजे पंढरपुरे माई माऊली। हा। चुकणी अंदर दोई लार मत जाय। हा? हा। थांबणी आहे मासी, तारो काई मुंडो चालरोच बापू। बराबर केरी थांब। काई म्हणजे? हा। काई करिया मामा अब। देर मारो विचार उच्च देर, पण आप करेची काई? बोलो, बोलो। संत के, भक्ती नाही आजिवासी आणि भक्ती करावे। संसारामध्ये सार करुनी नित्य भक्ती करावे कस। जो संत चांगोना माता भक्ती कर। वा। आणि भगवानेर दर्शन लेतानी, हा। आणि भगवानेर दर्शन लेतानी ओन सिंहासने बसार नाकीच आणि ओर सेवार माई लागी, सेवार माई जाय। लागायगी। सेवार माई लागीच, पण येनच कच विजू साधू संत आले घरा। हा, तोच दिवाळी दसरा रे भिया। तोच दिवाळी दसरा। हा। आणि घरे मुंडी आंग जर कोई आवगे संत, वा। जे संतेन आशीर्वाद देवा याडी जगेर माई तम हम छा। छा, छा। जो संत चांगोना माता ओर सेवार माई लागीच। वा, वा। आणि साधून पुचरीच, भगवान, हा। तू मारे घर आवगोची। वा, वा। आणि मारे घर आवगोची तो मार हातेती तोन काई सेवा, काई? सेवा। येनच भजन कच। हा। ए विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला। विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला। ए भिया। अरे विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला। अरे विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला। अरे वा। ए भिया। बोल बाय। भक्तीर माई गुंग वेगी। हवा, हवा। साधू संत कच। हा। भक्तीर माई गुंग वेगी, शंकरेन मांगे लागी। ए अनु विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला। वा रे वा। विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला। हा, काई सेवा करू केरी। अरे काई सेवा करू केरी, काई भोजन घालू केरी। चालो विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला। अरे वा। विठ्ठला, विठ्ठला। हो, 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 हो। भगवान कला, तम मार घर आवगे छो। मार हातेती तमार काई सेवा करेर छे। वा। भगवान शिवशंकर केलागो, बाबा। हा। चांगोना? शाबास। म जाऊ छू कला, मन जाणो लागच, मन वेळ वेगो, मन सारी मलक फिरणो लागच। वा। काकेर माई झोळी छ केलागो, सारी मलक फिरणो लागच ना। चांगोना केलाग, प्रभु। आओ। हानू तोन जाये दुनी। वा, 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 वा। अरे हानू तोन जाये दुनी, भूको तोन रे दुनी, विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला। वा। विठ्ठला, विठ्ठला। हानू तोन जाये दुनी। ए, हानू तोन जाये दुनी, भूको तोन रे दुनी, विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला। लागो तो जेवण करे बिगर म कदी जाय देवाळ छेई। हा, हा। मार घरेर तू भगवान छी। हा बा। तू जरी साधु विस क लागो मार सारू। हा। तू परमात्मा, तू भगवान निर्गुण निरंकार छी कला मार सारू। शाबास। तू भगवान छी क लागो। अन मार घरेर भोजन तोन खाणोच लागच करतानी चांगोना माता आठ रका पकड लिदी। हा। जना साधु केरो छ, सामळ चांगोना मारी वातेन। वा। कर क लागो भोजन खाऊचू तारे भोजनेन। वा भाई वो। बाई स्वयंपाक किती मजेदार। बाई स्वयंपाक किती मजेदार। पाच प्रकार 36 भोजन। वा। वदन किदी याडी चांगोना माता वदन। वा भाई बोल। आओ देवा बेसो भोजनेनो। आओ साधु बेसो जेवणेनो। आतानी बेसो साधु जेवणेन। वा। पाच प्रकार 36 भोजन लियाई चांगोना माता वदन। वा भाई बोल। जना साधु केरो छ चांगोना मातान। वा। असो भोजन खावानी चांगोना करन। बोल, बोल। कोनी खावा तारे असे भोजनेनो। कोनी खावा तारे असे भोजनेनो। हो। भगवान, जो संत मारे घर आयच, म ईज भोजन घालू छु। येर ऊंच भोजन कुणच घालेवाळ छु। वा। जना साधु केला चांगोना। हा। पाच प्रकार 36 भोजन ई मारो छेनी, म खाऊनी कला। खाऊनी। ई मारो छेनी, मन खाऊनी। वा। पण खायची तरी काई? हा वा। विच्या भोजन चावच मन। हा। अन काई विच्याच केदरे परमेश्वर मन। वा भाई बोल। हानू चांगोना बोलरी भगवान। हानू चांगोना बोली रे भगवान। पछ परिपूर्ण विच्या कुणसोच कला तार। वा। म असो भोजन खाऊनी चांगोना, पाच प्रकार 36 भोजन वे तरी म खाऊनी। वा। पण मार मने सरीक विच्या लागच कला, विच्यार भोजन लागच कला, वो मन चावच। वा। चांगोना माता केरीच कुणसोच विच्या भोजन कनी। का? म तार सेवार माई छु। वा। अन म ती कमी जरी पड जाई तो मन माफ कर परमात्मा। वा। पण विच्या भोजन कुणस मन क, तोन लादूच तोन। लादू आजू। जना शिवशंकर भगवान एक भक्तेर कसोटी ले सारू काई को मालम। वा। सामळ चांगोना मारी वातेन। वा। एकच बेटाच क लागो चिळिया बाळ तोन। वा भाई बोल। ओरो भोजन चावच मन यादो। काई आयो रे भगवान। तारो एकलो चिळिया बाळ घरे मा। वा। ओरो भोजन चावच चांगोना मन। वा भाई बोल। तो खाऊचू तारे भोजनेनो। मी तो जाऊचू मारे घरेनो। ओ। तार चिळिया बाळ जो छ। वा। ओ चिळिया बाळेन काट। काट। अन ओर भोजन मन घाल। वा। नरमास लागच क लागो मन। हा? नरमास। नरमास लागच। वा। मासच लागच मन। हा वा। आणि ओर मास मन खायच क लागो, ओर मास खादो। वा। तो तार घरे म आनंद उचू। शाबास। नी तो म मार मन वाट चालूचू, वाट। चालू आचू। चांगोना मातार आखीर माई पटपट आसू आवगे। रोयेन लगी चांगोना माता, भगवान, एकच बेटा छ रे कला मन। काई वेळ आहे परमेश्वर। वा। आज बी कलियुगेर माई देखरेचा, याडी आखीर माईती पटकुनी अशी आसू पड जाच। वा। याडी आवडा दुःख जगेर माई केनी छेनी, तम लकलो। याडी आणि बापे आवडा दुःख जगेर माई केनी छेनी। सती सामकी महा चांगोना माता रोयेन लगी। एकलो बेटाच भगवान। वा। हेन काटू तरी कू? हेन काटन ताणी तोन खराऊ तरी कू? हा। आखीर माई आसू छ आणि भगवानेर पगे कन बेटी छ आणि भगवान केरो, चांगोना, वेळ कमी छ, नी तो म जारो छु करताणी उठन बेटो जोगण उठगो छ। वा। आणि चांगोना माता केरीच, प्रभु थांबो। चिल्या बाळ रमलो विया, ओन बलावू छु, ओन ज। बलावू। करतानी मार याडी आज बी गीत बोलच, पंचमी तमार सामू बोलच क न बोलच को, मार याडी आज बी गीत बोलच। मारी गोरी गोरी आंगळी रो चिलियो। तमार सामू बोले नी? हमार सामू एक गीत छ। बोल, बोल, आपणे सामू बोलच। ये काई जापान रच काई? थांब बीजो। हानू छेनी, वेगो टाइम। हा, करतानी सज्जनो, आखिर माया। ए भिया, रुडी आजो, रुडी आजो, आजो। ए बेटा। ए रुडी आजो, रुडी आजो, आजो। अरे बेटा। तारी याडी रे हाक मारारी जा। तू कतार मारो, मारो लाला रे। वा, वा। छोरा ढाढो आयो याडी कना। याडी रोय लागी बेटा न देखना। ए रुडी आजो, रुडी आजो, आजो। भगवान, भगवान। चिलिया, चिलिया करतानी हमारे चांगोना माता हाक छोडीच। चिलिया बाळ रमतो रमतो दौडी दौडी धाटो आवगो। रमेरो खिली डांडू मेले आयो आणि याडीन आतानी कच, या काई वेगो? काई कू बेटा गेरी बात। अरे जीवे पावगो काळा। रुडी आजो, रुडी आजो, आजो। भगवान, भगवान, भगवान। काई कू बेटा गेरी बात। तारे शरीरेन वेवाळो घात। रुडी आजो, रुडी आजो, आजो। ए रुडी आजो, रुडी आजो, आजो। हो, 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 हो। नानक्या सो छोरा रमेल भूलगो। धाटो याडी कन आतानी याडी चरणी लेलदो, पगे पड़गो। संस्कार, संस्कार रच महाराज। बेटा जर कतेती आयो, बेटा जरी कतेती आवगो तो याडीर पगेम, बापेर पगेम जरूर पड़ो। वाह। संस्कार, संस्कार रच। चिलिया बाळ याडीर पगेम आतानी पड़गो या। हा। हा, ककला काई वेगो? काई कू बेटा तोन? वा, वा। याडी आज तू नाराज छी। हा। अन मन हानू बलाई छी तो कनाई नाराज वेनी। वा। अन तार आखीर माई आसू छी या, मन केन बता काई वेगो। ई बात मन मालम छ तू नाराज का छी? शाबास। अन तू कशेन रोरी छी मन मालम छ, पण तार मुंडेती सांभळेरो, तार मुंडेती। बेटा, काई केवाळ छू कला तोन? आपणे घर साधू आतानी बेटो छ। आणि साधू आतानी बेटो छ तो इच्छा भोजन मांगरो छ, इच्छा भोजन। मांगरो छ। पण इच्छा भोजन काई मांगरो छ केन वता। इच्छा भोजन काई मांगरो छ तू क, तो काई छी बेटा कला इच्छा भोजन। आजेरो भोजन। तू ओरो भोजन छी। वा। करतानी तोन मांगरो छ आणि इच्छा भोजन करतानी तार बेटान काटन मन खरा करन केरो छ। ओर सारू बेटा मार आखीर माई आसू छ करतानी याडी रोय लाग। वा। जना काई केरो चिल्या बाळ। सामळ याडी मारी वातेन। या। मन काटनाक। वा। म मर जायू। वा। म केरी जलमेम आव जायू। वा, वा, वा। पण एक वेळा आपणे घर संत आवगो। हा। ऊ भूको चल जाय। वा, वा। ऊ नाराज वे जाय। वा। ऊ साधु दुबार कोनी आव। हा। हानू करतानी बेटा। हा। याडीन केरो छ, याडीन। काटनाक याडी। मांगरो विय। वा। तो भगवानेन खरायेन काही हरकत छेनी। इदे ई चाकूल, ई कोयताल आणि मन काट। वा। पण काटेची, हा, तो तू कू काटेची? वा। याडीर आंकीर माईती पट पट आसूच महाराज। 9 महिना 9 दन जन्म देवाळ माता। जना बेटान जर काटिये तो बेटा कंती जरासी वात सांभळेन मळिये। वा। तो याडीर आंकीर माईती पट पट आसू पडच महाराज। कारण सेन विनंती करूचू, 9 महिना 9 दन याडी जन्मेन घालच, जन्मेन लातानी दुनिया वतावच रे वो याडी बापेन। नानक्यापणेती तो श्रीमंत मोठो होवते लगस, नानक्याती तो मोठो बुडो होवते लगस तार याडी बापेन कनाई बाल बच्चा दुःखी न देणो। वा, वा। कनाई बाल बच्चा रवाणो कोनी। हा, हा। कनाई बाल बच्चा वंदुर मारी वेला न पाहणो। या? हा। काई छेनी? वा। रोयेर छेनी। छे। हातेम चाकू ल। ल। वेळ जारीच। साधू देखिये, देखिये, देखिये चलो जाय। आणि आपणेन श्राप दे जाय। ई ल, ई कोयता ल। हा। पण काटतू म्हणा तारा हसतो चेहरो रखाड, हसतो चेहरो। रखाड। जना याडी काई केरीच? कू काटू रे बाळा तोना। ए कू मनेन मोडू रे। बोल, बोल। ए कू मनेन मोडू रे बाळा। हा, कू काटू बाळा। ए कू मनेन मोडू रे बाळा। कू काटू म तोना रे। कू मनेन मोडू रे बाळा। ए भगवान। ए आंकीर माई आसू री धार। याडी रोरी जाऊ धारो धार। एके हातेम तलवार लेन बेटा केरो जाओ री याडी ना। एके हातेर माई तलवार, विको मत द्या भाऊ। हेलो। एके हातेर माई तलवार छ। वा। एके हातेर माई कोयता तलवार ले मेली छ। ले मेली छ। आंकीर माई आसू धार छ। आणि चिल्या बाळ केरोच या। या। रो मत। हा। तो हसती काटती विसतोज मन काट। काट। नी तो हनु कोनी, वटान ताणी याडी आंकीर माई आसू छ। वा। पण शेवटी 9 महिना 9 दन जन्म घालेवाळी याडी। हा। दसेक तरी दुःख वच महाराज। शाबास। दसेक तरी आंकीर माईती आसू रडच। याडी मनेन मोठो करताणी लेलदी कोयता अन चिल्या बाळेन दने क्या मारी जागो ना याडी ना। ए काट नाकी ओ रे बाळेना। ए मुंडी मेला दिनी ओई सिगामा। नाही तरी देखू करो ना। कू मनेन मोडू रे। कू मनेन मोडू रे बेटा। कू काटू म तोना। ए भिया, ए हमारे ए भजने खुश वेताणी भगवान परशुराम पवार, हमारे भगवान परशुराम पवार, एंदूर सामती चिल्या बाळेर भजने प 51 रुपयार बहुमान, जेर बदल धन्यवाद। आणि हमारे सतीश, सुनीता, बंडू चव्हाण, राहणार दत्तवाडी, एंदूर सामती 51 रुपयार बहुमान, जेर बदल धन्यवाद, धन्यवाद। हसतो चेहरो दकारो याडी रो। मन आत्मा मने लेलदी चाकू, पटकुनी असी मुंडी कन लेताणी धड एकडी पडोच, मुंडी एकडी पडी छ। चांगोना मातार आंकीर माईती आसू, भगवान, काई हातेती पाप वेगो, काई हातेती पाप करलिदी करताणी चांगोना माता विचार कररी छ। पण कनाई तरी 8 दने मा, 15 दने मा जना मार बेटा मन हरदाय, जना मार बेटार मुंडी म देखीयू, मार बेटारो मूर्तियू म मुंडो मार ध्याने माई परिय करताणी मुंडीन शिगाप मेल दिनी, शिगाप रिया। शिगाप मेल दिनी, चिल्या बाळेन काढताणी भोजन बणा नाकी। वाह। आणि चांगोना माता केरी छ, संत मंडळी, आओ, आताणी जेवण करो, जेवण ज। वजी काई केरो छ? ए असो जेवण खवानी करो ना। अरे भगवान, तू राड मासेरो ए शरीरेर भोजन मांगोची, तो शरीरेर भोजन तोन दे दिनी। जना चांगोना माता केरी छ, भगवान, तू जे मनक्यान काट कोची, ओ मनक्यान काट नाकी, ऊ भोजन दे दिनी परमात्मा तोन। वाह, वाह, वाह। आब तरी काई वेगो, अन का खावनी केरोची, हानू करताणी जना भगवान काई कच। ए, आहा, ए असो भोजन खवानी चांगोना। हा, ए मुंडीरी राबडी लागो चा। बोल, बोल। कोई राबडी खावू छु चांगोना। वाह, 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 वाह। हानू बोले लागो भगवान। वा रे वा। वा रे वा, वा रे वा, वा रे वा। वा हरी, बोल, बोल। भगवान, तू मांगो जेर भोजन छ कलागो। आणि ऊ भोजन खावनी केरो चांगोना। ऊ भोजन खायवाळो छेनी म। राड मास खाय सरीको मनक्या काव। अरे तू मुंडी मेल मेली छी, असली मर्द मालार मेल मेली छी। अरे ओ मुंडीन उकळीर माई नाक, ओ मुंडीन फोड आणि कच कच वाट आणि ओ राबडी बणा, राबडी जे। ओ राबडी जर मन बणान घाल दिनी, तो म खाऊचू। चांगोना मातार विचार आय लाग, भगवान, छोरान तो काट नाकी, पण ये शरीरेर मूर्ति मुंडी देखे सारू मेल मेली ती, ओ मुंडी सुद्धा खाऊ केरोची। चलो, संतेर घर कसोटी लेन भगवान जरूर आवच। वाह। पण भक्त सुद्धा वसो लागत। आपण हानू करते काई? हुड़ रे हुड़। उठ। कतेरो आयो तू? अरे सत्यानाश, निकळो वडी। एकलो एक बेटा मारो न किम काई करतो हिंडरो तू? हानू के देवाळ ते आपण। पण सती सांगोना माता, ठीक छे परमात्मा, हाडेरो जेवण करूनी केरोची, शरीरेरो जेवण करूनी केरोची, ठीक छ। ओ मुंडीन लिदी आणि मुंडीन लेताणी एक उकळीर माई कूट नाकी, उकळीम कुटन ताणी वर राबडी बणा नाकी, आणि राबडी बणान ताणी संतेन केरी छ, भगवान, आताणी जेवण कर, जेवण ज। अब जेवण करलं येनच कच। देव तुझ्या कारणे वेढावी लागला वैकुंठ सोडूनी संत सजनी राहिला। देव तुझ्या कारणे वेढावी लागिला वैकुंठ सोडूनी संत सजनी राहिला। जना उकळीर माई मुंडी कुटी और राबडी बणाई, जना भगवानेन केरी छ, आताणी जेवण कर। भगवान केरोच, माता, आब हमनेन वाढ, आब हमनेन वाढ। आब हमनेन वाढ केतेच पत्रवाळी वाढ दिनी छ, शिर्या राजान आणि भगवान दोई जेवणेन बेसरेच, पण भगवान काई केरो चांगोना मातान। पत्रवाळी वाढ दिनी छ। भगवान येनच के साधु संत हमारे भजने प खुश वेताणी हमारे मामा भगवान खुबाजी पवार, ये चिल्यावाळेर भजने प 101 रुपयार बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज और परिवारेन सुखी आणि आनंद रकाडो असो कार्यक्रम करताणी जीवनेर माई आताणी, हा, पत्रवाळी मांडरी छ, येनच कच। वाह। येनच कच। गरीबेन गरिबी हारोई रे माया परपंचे माई। दुपटीन लागिया ठोकर रे कुणा दिये दवाई। तरवार मांडी रे गळेमा। ए साधु केरो छ चांगो ना माताना। तू ही बेस जो हमारे सोबतेमा। वा, वा, वा। चांगो ना केरी छ भगवानेना। तू काई खाऊ बाळा रे भोजन हे। दुमतीन लागी ठोकर रे। गरीबेती गरीब लोक। भगवान पहिलो भक्तेन जर, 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 जर करन मेलदच। भगवान पहिलो परिचित देखे सारू भगवान वेळा करन मेलदच। भगवान केरोच, मन बी वाढ, शिळिया राजानी वाढ, वा। तार मालकेनी वाढ, हा। आणि तुई पत्र वाळ, तुई पत्र वाळ। लिहिले। चांगोना माता केरीच, प्रभु, 9 महिना 9 दन जन्म दी, 9 महिना 9 दन पेटेम घालीचू। वा। 9 महिना 9 दन वेरे बाद जन्मेन आयच, नऊ नाडी दूध पराईचू। ओ छोरार भजन मन खो केरोची। वा। संत केलागो, मार सोबत खाओ। हा। नी तो म आतेती भुको उठ जाऊचू करतानी संत केतेच, तीन पत्रवाळी मांडो मत। हा। पत्रवाळी चार मांडो, चारज। मांडो। कारण बुजी चांगोना चार मांडतो केते चांगोना साधून केरीच। सांभळ साधू मारी वातेना। ए, तीन ज लोक सारे घरेमा। तू चार कसेन केरोची? दुमतीन लागी ठोकर रे कुळादी। आपण तो तीनच छा। अन तू पत्रवाळी चार मांडेल लगाल रोची। वा। काई कारण छ भगवान? कसोटी लेतू लेतू परमात्मा चांगोना माता हानु केतेच, जना साधू केरोच, बेटा, म तोन केरोजू कर, केरोजू। अन जो हमनेन वाढरीची, जो वही पत्रवाळी वाढ, वही पत्रवाळी वाढ। तिन्ही पत्रवाळी वाढ दिनी छ आणि चौथे पत्रवाळी ठाल छ। वा। जे पत्रवाळी प्रिया वाढन कर केरो भगवान, वाढन कर करन। केरो। भगवान केरो जो वाढन कर, चारी पत्रवाळी वाढन कर नाकीच। वा। आणि साधू तो जेवण करेर थाम दिनोच, पण याडी माता, चांगोना मातान केरोच माता। वा। याडी चांगोना। हा। आणि हाक मार कलागो चिल्यावाळेन। आणि फोड कला तुकारी तार छोरान। हा। याडी रोती रोती काई केरीच? 9 महिना पेटेमा घाली रे बेटा। बोल, बोल। ए ढाटो आजो रुडी आजो रे। 9 महिना पेटेमा घाली रे बेटा। ए ढाटो आजो रुडी आजो रे। ए 9 महिना पेटेमा घाली रे बेटा। ए रुडी आजो ढाटो आजो रे। 9 महिना पेटेमा घाली रे बेटा। रुडी आजो ढाटो आजो रे। हा, 9 महिना पेटेम घाली रे बेटा। वाह। रुडी आजो, ढाटो आजो, ए तारी याडीर सणला फुगोरा। कत जाना बेटो घनश्यामा। वाह, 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 वाह। ए 9 महिना पेटेमा घाली रे बेटा। ए 9 महिना पेटेमा घाली रे बेटा। ए रुडी आजो ढाटो आजो रे। हा। तुकारी मारतेच। तुकारी मारतेच। वाह। भगवान केरो छ तार छोरान तुकारी मार, चिल्या बाळेन तुकारी मार, चिल्या राजान के, चिल्या बाळेन केरीच बाळा। चिल्या, हानु तुकारी मारते चिल्या जकोण प्रति धाटो आरो, धाटो ज। आरो। धाटो आवजे चिल्या बाळेन याडी देख लिदी छ। मारो कुंडा आवगो करतानी बकड़ीम भर लिदी आणि बकड़ीम भरेरे संत भगवानेर पगेम पड़गीच, प्रभु, तार मुंड्यांग म चुकगी, तार मुंड्यांग म नादान वेगी, तार मुंड्यांग म हारगी रे परमात्मा। वाह। कोनी चांगोना, तू जीती। अन तारे मुंड्यांगी शिवशंकर भगवान तारो देव, तारो भक्त, तारो कैवारी, तारो परमात्मा, ई तारे मुंड्यांग हरगो करतानी जो साधु वेतो शिवशंकर भगवान, साक्षांत शिवशंकर भगवान आशीर्वाद, साक्षांत शिवशंकर वेगो, आणि चांगोनान केरो चांगोना, वा। म एक भगवान वेतानी तार सत्व देखेन आयो तो पण परिपूर्ण वेगी, परिपूर्ण। भक्तीर माई गुंग वेगी, भक्तीर माई गुंग। तार कंती म तार बेटा ले जाऊ नी, तार बेटा तार कंती खादो कोनी। हा। अन सरीन जे पत्रवाळी वाढन मेल मेली ती भगवान तू छोरान हाक मारो करन को। हा। पत्रवाळी जागे पत्रवाळी पडीच, पण भगवान अनाज खादो काई? कोनी। हॅलो। खादो कोनी। पहिलो भगवान ओर छोरान हाक मारेन लगाडो। जेर बाद एन चांगोनान केरो चांगोना। वाह। तार छोरान फक्त काटेन लगाडो म। तार छोरान खाये सारू कोनी, खाये सारू। तू भगवानेर नाम रातन दिये, दनमान रात दिये, दोपेर लेरी छी। भगवानेर नामेर माई गुंग छी। नारद मुनी मन कोतो, ये स्थले पृथ्वी स्थलेर परिया। वाह। ए मृत्वी लोकुर माई करिया कलागो, ए स्थले परिया, ए भूमि परिया, एकच बाई पतिव्रता छ, वोई बी चांगोना माता, जो संत वोरे घर आवगे, वोन विच्छा भोजन घालच पण भूको वाट लगाडेनी, भूको वाट लगा। भूको वाट लगाडेनी करतानी मन नारद मुनी को करतानी म तारे घर आयो, खरोखर तार सत्वा देखन परिपूर्ण तोन आशीर्वाद दूचु चांगोना। वाह। तू परिपूर्ण पतिव्रता छी, चिल्या बाळ तारो बेटा छ, चिल्या राजा तारो मालक छ, तम सुखी रो करतानी चिल्या बाळेर भोजन म कोनी खातो। वाह। फक्त ईज वात तोन केन लगाडतो, ए भक्तीर माई गुंग वे सारू भगवानेर भजन छ, अब तारो भजन रेगो छ। बाई बेनेर भजन बोल केन, बरा? करतानी चलो ठीक छ, अब तम कियो कियो जुजु बोलू छु म। तम जो जो कियो हो, काई कर? काई मामा? हा, मन एकच भाई बहिणीर बोलले दा, पछ आपण गुलाब बापून देदा। पछ गुलाब बापून देदा, पछ बोललंच एक आडो घंटा एक। भाई बहिणीरच बोल रो छु। काई दसे गोंदू नी देणो लागत छे। अब वही बोल के प्रयास छे ना। संत के, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। संत के, प्रेम देणो, प्रेम लेणो, प्रेम ही जगेर माई अनमोल रखाणो। बेन केरी बाईन वीरा आजो मन लेन साडी चायनी मोवी याडी बाप मनार दाव। आई, वीरा आजो मन लेन, ए साडी चायनी वीरा, याडी बाप मन हार दाव। ए बेन केरी बाईन। तार कती काई लागेनी मन। फक्त प्रेम छ, जिव्हाळा छ। आज मार बापून 365 दन वेगे, ऊ बाप एक वर्ष वेगे, ऊ बाप आज ये मंडपेर माई छेनी। म काई मांगेवाळ छु तार कती। याडी न बापा विना चलेगे मारो। बोल, बोल। मन मेलगे म भी ओ तारे भरोसे पर। हा, वीरा। अरे सारी जायरी मा। याडी बापार दावर। हा, हा, हा। बोल, बोल। दास आंबेरे केरो पारोटी वाळो। मत भूलो वीरा, वजी भेनेन केरो। 1.25 लाखेरो म भी, 1.25 लाखेरो वीरा तू मंडप घालो। आजो लेना वीरा, याडी बापार दाव छ। हे जते तुणी याडी बाप, ओते तुणी बेटीरो मायरो। जते तुणी याडी बाप, ओते तुणी बेटीरो मायरो। ए चलेगे याडी बाप। अरे चलेगे रे याडी बाप, सुनो रे गोसारो। हा वीरा झोले, ए सारी जायनी वीरा। याडी बापार दावर। हो, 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 हो। हा। साडी चायनी वीरा, पोलगा चायनी। आजो लेन रे म भी, याडी बापार दाव छ। आये जायेरी वीरा देखरी वाट। वा, वा। कनाए केरी रे भाईरी खबर। मीठो बोल, बोल जगेम। साडी चायनी वीरा, पोलगा चायनी मन। हमारे मुंड्यांग यूट्यूब चॅनल चालू छ। आणि यूट्यूब चॅनल हमारे खूप काही आनंदेर छ न खूप काही आंग पुचो हुयो छ। वा, वा। गोर झंकार यूट्यूब चॅनल। शाबास। खूप काही आंग पुचो हुयो छ, काही भजनेरेती पुचो छ, काही और गाणारेती पुचो छ। हा। वारपाल तरवाल घाललो छु। घाललो, घाललो। पेटेर माई। हा, हा, अबही घाललो छु। तम देख मेलो। अब लाव तम आजू नाकलं। पण कोनी गाणा आचो लखचू। स्वतः गाणा लखचू, दुसरेन बोलेन लगाडे भगवान फक्त अतराज की। वा। ओन बोलेन गळो देर, दे मेलो देर, पण काही वतरा इछे नी, पण लखच गाणा आचे लखच। वा। आणि दुसरेन बलान ताणी, दुसरे गायकेन बलान ताणी, बोलान ताणी और यूट्यूब पे छोडच आज ओन कंपनी वडीती काही मळोच? सिल्वर बटन मळोच। वा। आपण गोरमाटी समाजेम हमारो गोर झंकार यूट्यूब चॅनल। वा, वा। सिल्वर बटन मळोच कंपनी वडीती। हाव नी। हा, आणि तलवारीर जो गाणा काढ मेलो छु 9 कोटी। आपका को टिकट। 9 कोटी युजिंग चली गी छ न आप काल परेम एक गाणा काढो छो जी। ओ माई पार नाको। आणि ओर केणो छ की बा एक प्रेमेर दाखल, हा। एक व्यसनेर दाखल, तम याडी तमार स्वतःर जिंदगी गमाव मत करतानी एक गाणा स्वतः काढ मेलो छु। हानू गोर बंजारा यूट्यूब चॅनल, ये पर्या भजन आचे आचे छ, गाणा बी आचे छ। वा। तमने सुंदर मळिये, तम सांभळियो, माते लगस बोलो, मार कार्यक्रम परिपूर्ण करू छु। भगवानेन वंदन करतानी हुई जो कोण सेवा तमार कन करन हमारे गुरुवर्य गुलाबजी महाराज आतानी कार्यक्रमेन सुरुवात करिये। आजो हनी दयाळु भजन। आरती सेवा भाया, तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन ओ। बापू रे द तारी छाया रे, आरती सेवा भाया, तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे द तारी छाया रे, आरती। ए आरती सेवा भाया, तारी जगदंबी माया, घडी घडी करू नमन। बापू रे द तारी छाया रे, आरती सेवा भाया। बापू तू ब्रह्मचारी, कीदो नरेरी नारी, छोरा न छोरी बणायो, कीर्ति वेगी जग भरी। आरती सेवा भाया, तारी जगदंबी माया, घडी घडी करा नमन। बापू रे द तारी छाया रे, आरती सेवा भाया। भाया तू देव मोटो, जाजजुरीरी लोटो। खेलो कोनी दूजो कोनी, बापू भाव वेतो पको। आरती सेवा भाया, तारी जगदंबी माया रे, घडी घडी करू नमन। बापू रे द तारी छाया रे, आरती सेवा भाया। बापू तार आरती ओवाळा, ऊद कपूर बाळा, तोन सोबवे जेती माळा, बुद्धि देजो घना नीळ रे। आरती सेवा भाया, बापू रे द तारी माया रे, घडी घडी करू नमन। बापू रे द तारी छाया रे, आरती सेवा भाया। मटाई म भेले जेल, कोई मटाई न खाव, सेवा भाया मोत कोनी आव। जगेम नाम पाव रे, आरती सेवा। तारी जगदंबी माया रे, घडी घडी करू नमन। बापू रे द तारी छाया रे, आरती सेवा भाया। खाली लोटांगण वंदन चरणे। पूजन भावे वाळी तमे नमः। त्वमेव माता पिता त्वमेव। ए हरे सेवा, हरे सेवा, सेवा भाया हरे हरे। ए हरे सेवा। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, बोलो भाई सब साधु संतान की। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय सेवालाल।